जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गाँव के रंग में आप मन के स्वागत है। तो सुहाग पिक्चर के फिल्म रिलीज होने वाला है 18 के, तो ओकर मीटअप रखे संगवारी हो, संस्कृति विभाग जो बैक से कुछ अलग दिखत हे। तो चलो संस्कृति विभाग, चल का लाइन गोल हो गए पूरा। सब फेंका गे। ये दे मन देखा भैया, देखा मन देख। 3 साल हो गए खाना रहा। वहाँ देख, बैठ के देखते रहना रहा। प्रमोशन वाला स्क्रीन लगे हे, थोड़े धुरिया रहो, हवा तूफान चलत हे लेकिन सुरक्षित। एक बगल में बैठे संगवारी महेश गीता है, गजपाल, और वो मन कौन कौन है नहीं पता। मिलन भेंट होवत हे वो। सबसे पहले जोरदार जोरदार ताली होना चाहिए। क्या बात है। मैं निवेदन करूं, अंधियार मत। ड्रीम रेन फिल्म प्रोडक्शन बर एक बार जोरदार ताली, काबर कि अतना अच्छा टाइटल और अतना अच्छा फिल्म लेके आथे। हमर वत्सला सौरभ शर्मा जी बर जोरदार ताली होना चाहिए। एकदम धमाकेदार मंच पर हम आमंत्रित करत हन सह निर्माता जी। मौसम बदलत हे लेकिन हमन नहीं बदलन। क्या बात है। संवाद गीत एक नंबर वाला गीत नवा है, आप मन सुनत हो और रील घलो बनाए के तैयारी करो, काबर कि बढ़िया बढ़िया रील बनाहू तभे तो ट्रेंडिंग होही। तो हमर बीच एक सुघर कुशल और छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ी ला लेके जेन सबले ज्यादा जागरूकता के साथ पत्रकार पहली है, लेकिन वो कलाकार घलो है, अभिनेता घलो है, लेखक घलो है। देवेश भाई ला मैं मंच में आमंत्रित करत हूँ, देवेश तिवारी अमोरा जी। देखो अपन गांव ला अमर कर दिस भाई हा। अमोरा ओकर गांव है, अपन नाम के साथ में अपन गांव के नाम ला लेवत है तो कितना अच्छा बात है। तो हम जोरदार ताली के साथ मंच में आमंत्रित करत हन। उनके एंट्री अभी मंच में होवत है और मैं निवेदन करूँ, जेन रेडियो ले शुरू करके इंजीनियर हरे, ब्रेकअप होइस तहन इंजीनियरिंग ला छोड़िस हे, मैं इसने बोला था भाई, एकदम रियल में मतलब थोड़ा भूमिका बनाए लगथे। वो गुंडा काबर बनिस तेकर सेती बतात हूँ। छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला आगू बढ़ाए और चॉकलेटी विलन के रूप में पिक्चर में इंट्रोड्यूस होथे। फर्स्ट टाइम जोरदार ताली, धमाकेदार ताली होना चाहिए आरजे सिद्धांत बर के दीपक रजक। दीपक भाई कहाँ है? और कास्टिंग घलो करे है, दोहरा भूमिका निभाए है। दीपक भाई बर जोरदार ताली होना चाहिए, दीपक रजक। और आज भी हम मंच में आमंत्रित करना चाहबो हमर टेक्निकल टीम मन ला। कास्टिंग डायरेक्टर तो आ गए हैं के दीपक रजक जी है, लाइन प्रोड्यूसर सुनील साहू स्वागत उद्बोधन बर आमंत्रित करत हूँ। बने ताली बजाओ भाई। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी लगा रायपुर में है और बड़े सौभाग्य की बात है कि आज यह ओपन मीटअप। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। क्या बात है, बहुत बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी मैं कुछ लाइन बोलूं, जो पूरा संसार के भगवान है, ठीक है, और मैं जहां भी जाता हूँ ओकर नाम लेता हूँ, जयकारा लगाता हूँ। एक जगह मैं गए भी रहे हूँ तो वो बोलिस कि यार भगवान के जयकारा लगात हो तो ऐसे मतलब जोर से नहीं बोलना चाहिए ना, धीरे से भी बोल सकते हो, आराम से भी बोल सकते हो। लेकिन मैं भी थोड़ा कंफ्यूज हो गया हूँ टाइम। जब मैं प्रयागराज में गया हूँ तो एक बाबा रहिस, चिल्ला के काबर बोलता ना मैं, तो वो बोलिस कि वो भोलेनाथ है, अगर थोड़ा सा दिल से याद कर लूँ ना तो वो खुश हो जाही। हमन जो जयकारा लगाथन वो एकरे सेती लगाथन कि हमर अंदर के और सबके अंदर के शिव जागृत हो सके। तो अपन अंदर के शिव ला जागृत करो और मोर संग बोलो, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भाव न हो, विश्व का कल्याण हो। नमः पार्वती पतिये बोलो, हर हर महादेव। शंभू। तब मोर पहली फिल्म आवत है विलन के रोल में सुहाग, और मोर बर बहुत एकदम ऐसे सौभाग्य वाले बात है कि अनुज शर्मा जी जैसे सुपरस्टार, अनिकृति चौहान जैसे सुपरस्टार संग मैं एज अ विलन आवत हूँ। और मैं जब बहुत ही सुंदर, एकदम पारिवारिक, बहुत अच्छे अच्छे संदेश है उसमें, और कुछ भी ऐसा उसमें नहीं है कि आप बोलो कि क्या, कहाँ आ गया मैं। आप लोग बैठोगे तो आप लोगों को समय का पता नहीं चलेगा कि इतना अच्छा मूवी बना है, आपका समय ऐसे ही निकल जाएगा। और इतने अच्छे अच्छे उसमें गाने हैं, सब इतने अच्छे सिंगर हैं और इतने अच्छे हमारे सब साथी हैं, जो भी हमारे पूरे टीम है। तो आप लोग 18 अप्रैल को ज़रूर जाएं मूवी देखने के लिए, अपने सब परिवार को लेके जाएं और अपना अपना रिव्यू बताएं कि कैसा लगा आपको ये मूवी। आप सभी का धन्यवाद। सुघर गोठ बात बर वत्सला सौरभ शर्मा जी से निवेदन करबो, वत्सला जी बर बने जोरदार ताली होवय, काबर कि आप मन से गोठ बात करही। सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन अतना समय देके ये ओपन मीटअप ला जो अटेंड करे बर आए हो, ओकर बर तहे दिल से धन्यवाद देत हूँ मैं। आप मन 18 तारीख के सुहाग मूवी वो देखे बर जरूर जाओ, अपन परिवार मन संग, अपन आस पड़ोस, जाकर संग भी, जैसे अपन वो हो, अपन जाओ पिक्चर ला देखे बर। प्लीज ये पिक्चर ला मया दुलार दो आप मन के। धन्यवाद। देवेश तिवारी अमोरा, देवेश भाई। बहुत बहुत धन्यवाद भाई, अतका कन तारीफ मोर पत्नी आरती से करत हे, अच्छा लगतिस मोला। अकेला कर दे, रिकॉर्डिंग कोनो करे हुए बेदा यार। सबो झन ला जोहार, अउ मैं जय जोहार एकर नहीं कहूँ, काबर जय के मायने होथे प्रणाम और जोहार के मायने होथे प्रणाम। तो दू पइत प्रणाम प्रणाम कहे का मतलब है? तेकर एक पइत में जोहार कहता हूँ सब झन ला, है ना, सब झन ला मोर कति ले जोहार। इस सिनेमा में बेसिकली मोला फंसाए गए हे। मैं सिनेमा लाइन के आदमी न काल रहें ना आज हूँ, गीत लिखता हूँ, गीत लिखना पसंद है। सावन सावन जेकर जिक्र होत रहिसे, जेमा पहली बार अनिकृति चौहान, मनु शर्मा संग माइन, वो मोरे गीत रहिसे। आजो जो आठों पहर आए हे ते मोर गीत है। बहुत मया मिलथे। और सबसे अच्छा चीज, मैं कमेंट बॉक्स में जाके पढ़ता हूँ, तो तुमन के जो कमेंट होथे कि शुद्ध छत्तीसगढ़ी सही तरीका से आत हे सामने, तो मोला बड़ा खुशी लगथे कि आज के दौर में जब बहुत झन सिंगर मन मोला ये कहथे कि भैया थोड़ा बटलर वाला दो ना, मिला जुला के, इसे कहथे, है ना, इश्क, प्यार, मोहब्बत, रूहानी शब्द उर्दू के आने चाहिए तो मजा आएगा। तो मैं कहता हूँ, देख यार, दुनिया में कतको बर्गर सर्गर खा ले, लेकिन घर में जाके कांदा भाजी के इज्जत अलग होथे। तो मैं छत्तीसगढ़ के कांदा भाजी हूँ, जब मन लागे कांदा भाजी, रोपा भाजी खोंट लो, खा लो। तो मैं वो आदमी हूँ, तेकर मैं अपन लिखे के स्टाइल नहीं बदलाऊँ। मैं अगर कोई छत्तीसगढ़ी में शब्द नहीं मिलत है तो फिर जरूर कोशिश करबो हिंदी ले आबो, लेकिन जब तक अतका समृद्ध भाषा, 1884 में जेकर व्याकरण लिख दे गइस हिंदी ले पहली, हमर अतका जुन्ना भाषा लेके चलत हन छत्तीसगढ़ी, तो फिर का जरूरत है हमन ला, है ना? परहेज नहीं है, लेकिन कोशिश करो शुद्धता बने रहे, तो उसमें मोर कोशिश रथे। ये सिनेमा के चर्चा जब पूरा डायलॉग लिखे में यकीन करिए 2 महीना के कई रात जाग के अपन घर वाला मन करा गारी खा खा के डायलॉग लिखे हूँ। काबर मोर काम तो लिखना है, लेकिन जो प्रोड्यूसर होथे ना, तेन बहुत पैसा लगाथे जी, मतलब अपन जमा पूंजी ले पूरा झोंक देथे एक सिनेमा पर। तुमन जो अभी ट्रेलर आए, तेमा डायलॉग सुने हुआ कि हमन छत्तीसगढ़िया आन, हमर प्यार नहीं होए, प्यार ढाई आखर के होथे, हमर मया होथे, सब कुछ पूरी पूरा होथे। तो ये सब चीजें सोचे में भारी रात रात जागे पड़े, तो अपन घर भारी गारी खा खा के लिखे होंगे। जलेबा कोनो खाथे, तो आन कोनो थाली में फोटो खींच देथे, स्नैप भेज देथे, 2 दिन में मया हो जाथे। तहाँ पूछथों 4-5 दिन गए ले, कैसे, का हो तो मया चलत हे? नहीं भैया, ब्रेकअप हो गए। कैसे? मैं कहा, आने को अच्छे स्नैप भेज दे होही तोर ले। तो ये दौर में प्यार के मायने का होथे, ये दौर में शादी का होथे, है ना, ये चीज अगर समझना है, मतलब मोर विशेष रूप से वीडियो वाला भाई, तैं ब्रेक मत करबे ना, जतका नवा दौर के प्रेमी प्रेमिका हवय, इश्क करिया है, सब झन से मोर निवेदन है कि सिनेमा ला जाके देखा, तब जाके समझ में आही कि प्यार के सही मायना का होथे, बिहाव के मतलब का होथे। हमन देखथन, 4 दिन बिहाव नहीं हो रहे और कोनो ड्रम में बंद हो जात हे, कोनो अटैची मिलत हे। ऐसना दौर में प्यार के का मतलब होथे, एला समझे बर सुहाग पिक्चर अपन प्रेमिका ले भी दिखाना है, और जिन प्रेमिका है तेला अपन प्रेमी ले दिखाना है, घर वाला है तेला अपन घर वाले ले दिखाना है। सियान दाई ददा मन आपस में लड़थे, 30-40 साल हो बिहाव हो तभो लड़त हे, ओमन दोनों संग में ले जाके दिखाना है। एकरे में तो कहे वचन में बंधे मया के कहानी। त मोर सबसे निवेदन है कि जहाँ ये सिनेमा ल देखे बर, अउ देख के अपन अपन सोशल मीडिया में एक रिव्यू जरूर लिखिया। अच्छा लगी तो अच्छा कहिया, खराब लगी तो खराब कहिया, दोनों का स्वागत है। हमन इसना लिखन अच्छा अच्छा कहिया हमारे बारे में, अरे पता है ते मेर गलती करे भैया, अच्छा डायलॉग होना रहिसे कहिके। मतलब वो कॉमेडी सीन देखे है ना, वो का कहते ओला, तोला पोकर्री धर ली कथे, तो वो बताथे कि तिवरा दार के बेसन में धरथे। त हमन गाँव में रहे हैं ना, तो हमन जानथन कि तिवरा दार के भजिया खाए ले का होथे ते भाई। कि ऐसना सिनेमा आए छत्तीसगढ़ में, जिन प्यार के, शादी के मायना समझात हे। अनुज शर्मा जैसे सुपरस्टार, अनिकृति चौहान जैसे हीरोइन, ये सब सिनेमा में हवय। अउ खींच खाच के मोरो कहे एक्टिंग करवा ले, मोला वकील बना दे, बड़े रोल देते हैं कई दिन के, लेकिन मैं लिखइया पढ़िया आदमी, एक एक महीना ले कहाँ कोनो जगह पर नहीं जात कसडोल में। है ना, वो हीरो मन के काम है, उनका बहुत समय रहते, हमर करा नहीं रहे। तो हम कहें छोटे रोल लेते ना भाई, इसी के तो 3 दिन की शूटिंग, छोटे से रोल, सिनेमा में आही एक आध जगह नोटिस करिहा तो सुरता करिहा तुमन, वकील बने हमें। तो बहुत बहुत धन्यवाद, मंच देहे बर, आवाज देहे बर, माइक देहे बर। क्षमता तो मोर अतका है कि मैं कई घंटा तुमन झेलवा सकत हूँ, है ना, लेकिन ज्यादा गोठियाथे तेकर गोठ के वैल्यू नहीं रहे, तेकर सेती मैं धन्यवाद कहत हूँ। जोहार। पिक्चर ला ए दादा, एमन तो आगू आगू जल्दी काका। अनुज भैया आ गए। हम जाओ। स्वागत है। बढ़िया, अपन जगह पे खड़े होके जोरदार ताली के संग भाई स्टैंडिंग ओवेशन होना चाहिए। और हम सबके बीच छत्तीसगढ़ के आन बान और शान, सुघर पहचान, पद्मश्री माननीय विधायक धरसीवा अनुज शर्मा जी के ताली बजा के स्वागत करो, अभिवादन करो। और सुहाग फिल्म के सुपरस्टार, हमर छॉलीवुड के सुपरस्टार और आप मन के मया और दुलार के संग जेन मन अतना सुघर हमर छत्तीसगढ़ के भाखा बोली और छत्तीसगढ़ी मिठास ला आगू बढ़ावत हे। मैं निवेदन करहूँ चंद्रशेखर जी से, आप सबले पहली स्वागत करहूँ, अभिवादन करहूँ हमर सुपरस्टार अनुज शर्मा जी के। और हीरोइन नहीं आय का गा अभी गा अनुज भैया? हीरोइन थोड़ा देर बाद आही कहाथे। हीरो आगे हे, मिस्टर किसान आगे हे, तो बढ़िया जोरदार ताली के संग स्वागत करो, अभिवादन करो। और ये सुघर बेरा हे हमर मंचस्थ जम्मो पहुना मन के स्वागत बर मैं निवेदन करहूँ चंद्रशेखर जी से, मंचस्थ हमर जम्मो सामन करबो, स्वागत करबो। बने ताली जोरदार होना चाहिए और ताली बने बजा दे भाई, कंजूसी नहीं होना चाहिए। सब आप ज्यादा बातचीत नहीं करन, सीधा सीधा आप और आपके सुपरस्टार आपके बीच रही। और सुहाग फिल्म देखे बर कब आना है, याद नहीं है? थोड़ा जोर से बोला। जय जोहार। मैं अभी आया हूँ, अभी पकड़ा दिस मोला माइक, लेकिन हाँ, अभी तो आए हैं, अभी तो दामन संभाला है और तुमने मोबाइल पकड़ा दिया। तो आप सबका स्वागत है, अभिनंदन है। हमर फिल्म आत हे, जेकर नाम है सुहाग। मैं आपसे कहना चाहता हूँ कि आप इन्फ्लुएंसर के मतलब समझता हो। इन्फ्लुएंसर यानी प्रभावित करने वाला, है ना? आप प्रभावित करत हो तो काला प्रभावित करत हो? आम जनता ला प्रभावित करत हो। तो आप ये मत सोचो कि आप इन्फ्लुएंसर हो तो आप कुछ भी कर सकते हो। अगर आप अपन नाम के साथ इन्फ्लुएंसर लगात हो तो आपके जिम्मेदारी भी बनथे कि आप सही चीज के प्रभाव छोड़ो समाज के ऊपर, कोई गलत चीज के प्रभाव नहीं छूटना चाहिए। आप अगर कोई प्रभाव छोड़ रहे हो तो उसका सकारात्मक परिणाम होना चाहिए, तब आप इन्फ्लुएंसर हैं। तो आप सबसे ये मैं आग्रह करूं कि जब भी कोई पॉजिटिव बात हो, आजकल तो इन्फ्लुएंसर्स प्रोफेशनल हो गए हैं, ये अच्छा बात है, बहुत अच्छा बात है, लेकिन एकर बावजूद एथिक्स होथे कि एक आर्टिस्ट के तौर पे, एक इन्फ्लुएंसर के तौर पे हमन काम करथन बहुत सारा, लेकिन कुछ काम ऐसे होथे जेन ला दिल से करथन। तो जब भी आपके दिल से आवाज आए, जो लगथे कि हमर परिवार, समाज, हमर प्रदेश, हमर बोली, भाखा, संस्कृति, परंपरा, साहित्य बर अच्छा हो सकथे, ओमा बिल्कुल दिल के आवाज सुन के काम करना चाहिए। आज आप सब झन आए हो, मैं प्रवचन दे बर नहीं आया हूँ। हाँ, मैं आप मन से अपील करे बर आए हूँ कि हमर फिल्म आथे सुहाग, ओकर गाना सब ला, सब सुन डरे हो, बना भी डरे हो बहुत झन। कौन कौन बना डरे रील, बताओ मोला। मैं बनाए हूँ। बना रहे हो? और कौन कौन? बाकी मन नहीं बनाए? अच्छा, बना रहे हो। अच्छा, तो मैं चाहूँ कि आप मन, एक पारिवारिक फिल्म है और एक बहुत सुंदर से गाना है लड़की मन बर स्पेशली, सात वचन के गाना है, वो बहुत अच्छा बने है। तो वो सात वचन के गाना में भी आप मन हा रील बना सकत हो। आज ही एक गाना, अउ अच्छा एक गाना रिलीज हुआ है, ओला बहुत अच्छा रिस्पॉन्स आत है, आठों पहर, ओला देवेश लिखे है। ये फिल्म में चार जन म्यूजिक डायरेक्टर हैं, ओमा से एक महूँ हूँ। आज वाले गाना के म्यूजिक डायरेक्टर मैं हूँ। और जो सात वचन वाले गाना है और एक क्लाइमेक्स के गाना है, एक अनबोलना एक गाना वो है, ऐसे चार गाना ना, चार गाना तो मैं करे हूँ, चार गाना एमा मैं करे हूँ। मोर साथ दो गाना में राम नारायण जी के भी कंट्रीब्यूशन है और गीत तो मन लिखे ही हैं। और नवा फ्लेवर के जो म्यूजिक डायरेक्टर है, मोनिका और तोशांत, वो मन चार पांच गाना करे। अब बोलहू अतेक अकन गाना है तो पिक्चर गानेच गाना है का? नहीं, नहीं। फिल्म में अगर गाना फिल्म के स्टोरी ला आगू लेके जाए तो वो गाना बहुत यूजफुल होथे। और ये फिल्म के गाना मन के छोटा छोटा टुकड़ा आप ला फिल्म देखे ल मिलही, जेन फिल्म ला आगे लेके जाही, फिल्म ला ड्रैग नहीं करही, फिल्म ला रोकही नहीं, फिल्म के स्पीड ला बढ़ाए के काम करही। तो ये म्यूजिक के इस्तेमाल जब ऐसे होए ल धरथे कि म्यूजिक जब आपके स्टोरी ला आगू बढ़ाए, ओकर एक बढ़िया उदाहरण आप ला ये फिल्म में देखे ल मिलही कि गाना ह फिल्म के स्टोरी ला आगू लेके जाही। ये बात होइस म्यूजिक के, तो ये म्यूजिक सब प्लेटफॉर्म्स में अवेलेबल है। जेन भी प्लेटफॉर्म में आप म्यूजिक सुनथव, यूट्यूब में अभी भी हमर, मोर ख्याल से दो गाना आना बाकी है ना, अनबोलना और एक क्लाइमेक्स वाला गाना, तो दो गाना अभी आना बाकी है, एक गाना आज आ चुके हैं। तो ऐसे हमर लगभग छः सात गाना रिलीज हो चुके हैं, आप ओमा रील बना सकत हव। ये फिल्म रिलीज होथे, यानी पूरा छत्तीसगढ़ में ऑलमोस्ट सब जगह, रायपुर में सात जगह रिलीज होथे सात स्क्रीन में रायपुर में रिलीज होत हे, तो पर्याप्त स्क्रीन हे। तो मल्टीप्लेक्स में होत हे, सिंगल स्क्रीन में होत हे। तो संगवारी हो, फाइनली हीरोइन मोनिका, का कहिथे नाम। का गायिका हरे का? का हरे? नहीं जान, नारद कोन हरे ते। तो यहाँ पे रहे फोटो खिंचा वाले, ओती बर चलत हे अनुज शर्मा के वार्तालाप और चल। मैं समय एक बात बता दूं, अनुज शर्मा बैक नहीं हुआ, अनुज शर्मा था, है और रहेगा। आप फिल्मकार नहीं करूं भाई, मैं तो वही बताया ना, कोई भी नेता, किसान नेता है, जनप्रतिनिधि बनथे, विधायक सांसद बनथे, त खेती बंद कर देथे का? नहीं करे। जैसे कोई बिजनेसमैन है, कोनो बिजनेस करथे, विधायक, जनप्रतिनिधि, सांसद बनथे, तो अपन दुकान ला, अपन बिजनेस ला बंद कर देथे का? भैया, आप मन एक बात ला स्पष्ट समझ लो, राजनीति देश की, प्रदेश की सेवा करने का माध्यम है, पैसा कमाने का माध्यम नहीं है। पैसा कमाने का माध्यम आपका रोजी रोजगार है, और मेरा रोजगार कलाकारी है, मेरा घर मेरी कलाकारी से चलता है, राजनीति से नहीं चलता है। ये देखर महादेव आगू म हो गे नारद। जेखर करा कोनो काम नहीं रहय, तेन ह कमेंट ला करथे। अउ अगर मैं ओखर हिसाब से चले ल धर लेंव ना, तो दुनिया में कल सर्वनाश हो जाही। हाँ, वो कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत ना जाए रैना। क्या बात है। गाना, कौन सा गाना? वही वाला। छत्तीसगढ़िया मन के प्यार ना मया होथे, एमा आधा अधूरा कुछ नहीं होय, सब पूरा पूरा होथे। अउ मैं पूरा पूरा काखर हूँ, फिल्म में बताहूँ। क्या बात है। अब गा देता हूँ। हैं? यहाँ से नहीं, यहाँ से तो मैं ही बोल रहा हूँ, तब वही मेर ले बोलबे। हाँ, ले ले, एक कंटिन्यू बात करबो ना। हाँ। अभी नहीं, अभी नहीं, अभी जो चलत हे, तेला चलत हे भाई, है ना? हाँ, गाना। कौन सा सुनाऊँ? चलो, जो रिलीज नहीं होय, तेला सुनाता हूँ, सैड सॉन्ग सुनाता हूँ, ठीक है? ये 2-3 दिन में रिलीज हो जाएगी। जो तैं कहिबे सैया, वही मैं करिहूँ। जो तैं कहिबे सैया, वही मैं करिहूँ। बासी अउ चना के भाजी खाए बर दिहूँ। बासी अउ चना के भाजी खाए बर दिहूँ। अनबोलना काबर होय सैया तैं मोर से, अनबोलना काबर होय सैया तैं मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। मैं तोर नाव मा आठों पहर लिख दौं मैं तोर नाव मा, तोरे अगोरा हे मोर गाँव मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाव मा, तोरे अगोरा हे मोर गाँव मा। लिख दे हों जिनगी मैं तोर नाव मा, लिख दे हों जिनगी मैं तोरे नाव मा, बिहा ले जाना मोला अपन गाँव मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाव मा। ये गाना है एक तो शादी वाले गाना मोला बहुत पसंद है, लेकिन वो फीमेल वॉइस में है। और एक गाना और बहुत अच्छा रहिस हे, जो सबसे पहले रिलीज होय। हाँ, तैं चंदा मैं हों तोर चकोर गोरी, मोला लागे मया भारी। भुला गेंव दुनिया सरी, जब ले देखेंव तोर दुनों नैना कारी। हाँ, मीठ लागे हंसी ठिठोली, कोयली सही तोर बोली, लेके आहूं डोली तोर दुआरी। मोर चंदा रे, जिनगी म कर दे उजियारी। ए मोर चंदा रे, जिनगी म कर दे उजियारी। दौड़त भागत आए हों, और हीरोइन मन आथे, थोड़ा देरी से आथे, तभे तो तुमन थोड़कन लहक के देखो, है ना? थोड़कन ऐसे इंटरेस्ट बने रहना चाहिए। हीरो मन ह तो ठीक है, मोला तो 25 साल ले देखत हो, तो आप सब झन से मोर एक आग्रह है, एक मोर निवेदन है आप सबसे कि हमर फिल्म सुहाग के प्रीमियर शो में आप जहां भी रहित हो, आप प्रीमियर शो में आप जाके देखो, और आप ला जो लगत है फिल्म, ओकर समीक्षा जरूर आप इंस्टाग्राम में डालो। अगर आप ला अच्छा लगत है फिल्म, तो आप अच्छाई जरूर बोलो, आप समीक्षा जरूर करो फिल्म के। और मोला ऐसे लगथे कि आप ला फिल्म पसंद जरूर आही, काबर कि कहीं ना कहीं छत्तीसगढ़िया मन के भावना से जुड़े हुए फिल्म है। और आप मन ला एखर गाना, म्यूजिक तो पसंद करत है, काफी अच्छा व्यूज आत है एखर म्यूजिक में, रील्स भी बनत है और बिना प्रमोशन के बनत है। ये बात मैं कहिहूँ और आप सबसे मैं पुनः आग्रह करहूँ कि ज्यादा दिन नहीं बचे। ये छत्तीसगढ़ी सिनेमा तिनका तिनका इकट्ठा करके सजाए और बनाए गए है। एमा आप सब झन अपन कंट्रीब्यूशन दे सकत हो, अपन योगदान दे सकत हो कि छत्तीसगढ़ी सिनेमा ला मजबूत बनाए के। अगर आप सच में इन्फ्लुएंसर हो तो आप अपन जिम्मेदारी ला निभात हुए, एक छत्तीसगढ़ी फिल्म ला सपोर्ट करत हुए जरूर लोग, सब झन तक हमर बात ला पहुंचाए के प्रयास करहू। ऐसे मोला आप सब ऊपर भरोसा है। आप सब झन ला बहुत बहुत धन्यवाद। आप सब झन यहाँ आए, ओखर बर बहुत बहुत हृदय से धन्यवाद, बहुत बहुत आभार। बहुत बहुत धन्यवाद सर। वो है, हम निवेदन करबो पुष्प गुच्छ के संग स्वागत करो, अभिवादन करो, बने जोरदार ताली के संग सतीश जैन जी। अउ बड़ सुघर बेरा है, सुघर अभिवादन है, और निश्चित तौर पे हम जम्मो इन्फ्लुएंसर साथी मन के फेर हम अभिवादन करत हन, स्वागत करत हन। सतीश जैन जी से ज्यादा एकदम सीधा सीधा मैं निवेदन करूँ, आशीर्वाद, मया दुलार। और अनु जी जैसे कहिस कि सिल्वर जुबली सेलिब्रेशन है अनु जी के कैरियर के सुघर वाला, आप मन के आशीर्वाद, मया दुलार पिक्चर बर हम चाहबो। अनु सही कहे, सही सिल्वर जुबली सेलिब्रेशन है और अगला साल सेलिब्रेशन 25 साल हो जाही फिल्म के, छइहां भुइयां के। तो ये फिल्म के बनाए के कहानी तो बहुत, मतलब का बताओ, बहुत तकलीफ में हमन फिल्म बनाए हैं सब, सब झन मिलके। आज बात करे बर आए हैं, सब झन सकलाए हैं यहाँ सुहाग फिल्म, है ना? तो सुहाग फिल्म में अनुज है और एक अलावा और का चाहिए? एमे मोर फेवरेट हीरोइन है अनिकृति, एकर सब मैं हाथ जोड़ पगली बना रहे हूँ। और एकर गाना मन चंदा चकोर और बिहाव गीत, वो सब बहुत सुपरहिट हो गए, मिलियन पार करत हे फिल्म के गाना मन। और एकर ट्रेलर भी देखे हूँ, ट्रेलर भी बहुत सुंदर लगे, बहुत पारिवारिक, मतलब लेडीज अपील वाला मोला ट्रेलर लगे। और जे पिक्चर में महिला आ जाथे ना, वो पिक्चर सफल होए से कोई नहीं रोक सके। तो मोर पूरा विश्वास है कि ये फिल्म बहुत अच्छा बिजनेस करी। और जितना इन्फ्लुएंसर्स, आज मीटअप है तो इन्फ्लुएंसर्स, अपन सोशल मीडिया के जो इन्फ्लुएंसर्स हैं, वो मन सब आए हैं। वो मन से रिक्वेस्ट है भाई कि आप मन छत्तीसगढ़ी फिल्म ला, आजकल बहुत उनका जमाना है, सोशल मीडिया का जमाना है और सोशल मीडिया में इनका जमाना है, इन्फ्लुएंसर्स का जमाना है। तो मैं चाहता हूँ कि ये फिल्म ला बढ़िया से प्रमोट करो और बहुत ये फिल्म ला आगे बढ़ाए में आप मन अपन योगदान दो। और मैं ये फिल्म के पूरा यूनिट ला, ये डायरेक्टर राहुल ला, और फिल्म के प्रोड्यूसर ला, अनुज ला, अनिकृति ला और सब झन ला बहुत बहुत दिल से बधाई देता हूँ। और मेरा पूरा विश्वास है कि ये फिल्म नया कीर्तिमान रचे। के आगमन होथे अनिकृति चौहान बर जोरदार ताली बजावा। अभी सब झन पूछत रहिसे हीरोइन कहाँ है, हीरोइन कहाँ है? तो यहाँ पर हीरोइन है तो मम्मी के साथ आवत है। तो बड़े जोरदार ताली के संग अनिकृति चौहान के स्वागत करो, अभिवादन करो, जोरदार ताली होना चाहिए। ताली बजाओ ना भाई, कंजूसी मत करो ना। स्वागत है। अउ अनिकृति जी अउ अनुज जी के जो सुघर ए फिल्म में स्टार कास्ट हमला देखे ले मिलत हे, पहली बार छॉलीवुड में पहली बार अइसन जोड़ी बने हे। गाना ह तो बहुत सुघर ट्रेंडिंग हो रहिस हे और गाना के बाद अब जो एक्साइटमेंट है फिल्म में देखे के, तो अनिकृति के एक बार स्वागत फिर जोरदार होना चाहिए। अनिकृति चौहान, कैसे लागत हे? सबले पहले तो आप मन के फीलिंग हमन जानना चाहबो। अतना सुघर पिक्चर है और देखो पिक्चर में का कहाथे, मया नहीं मिले ना तो लड़ झगड़ के हासिल करे ला पड़थे कहाथे, तो झगड़ा ही बने जैसे लागत हे पिक्चर में, लेकिन हमर छत्तीसगढ़ के सुघर कलाकार है। एक बार जोरदार ताली होना चाहिए अनिकृति चौहान बर। अनिकृति, सब्बो लंदर साथी मन से गोठ बात। सबले पहले आप सभी झन ला राम राम, जय जोहार, आप सब झन ला प्रणाम करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अतका बहुमूल्य समय निकाल के हमर सुहाग पिक्चर ला सपोर्ट करे बर आए हो, तो अपन खुद बर एक बार जोरदार ताली बजा दो। और सुहाग, जैसे कि पिक्चर के पोस्टर आप मन देखे हो, पिक्चर के नाम ही अतका सुघर है, ओकर से पता चलत है कि पारिवारिक फिल्म है। और सपरिवार भी आप पिक्चर अपना देखे बर जरूर जाहू। और एमा खास बात बस यही है कि ए प्लस ए के जोड़ी आथे, अनुज शर्मा और अनिकेत। तो लॉजिकल बात बोले हो, ए प्लस ए, तो कह सकती ए प्लस वाला ये पिक्चर है। और हम अब मंच में आमंत्रित करबो फिल्म से जुड़े जम्मो कलाकार साथी मन से। मैं नाम लेवत जात हूँ, जल्दी एक बार आहू, सबो कलाकार मन के साथ हमर इन्फ्लुएंसर साथी मन के बीच एकदम सुघर वाला फोटो सेशन घलो होही। ओमन जो पूछना चाही, वीडियो बनाना चाही, गाना के, रील के, वो ट्रेंडिंग आज पूरा फुल धमाल करना है। मंच में जैसे कि आप मन जानत हो, स्टार कास्ट में इंट्रोड्यूस मैं का करूं भैया, हमर सुपरस्टार मन साथ में मंच में हे। तो सुपरस्टार पद्मश्री अनुज शर्मा जी मुख्य भूमिका है नायक के रूप में। अब पता चले भाई, मैं प्रणाम भैया, प्रणाम, प्रणाम। संगवारी हो, सब यूट्यूबर और हीरो हीरोइन मन ह और उहाँ के स्टार कास्ट जम्मो झन मन ह आगे और आप मन ह वीडियो के माध्यम से देखे ह। तो अब हमन ह यहाँ से घर की ओर जाथन और आज के हमर ब्लॉग कैसे लगे, चलो फिर मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।